हम बुढ़िया हो गल बानी ना ना काले जातनी ब्यूटी पार्लर में और नेटा पेटा लगावे लो सानू उहे लगा के आए ठीक बात तब सुंदर लागे नु तब नु रखे नु। हाँ अब बाल बच्चा भइला के बाद कहाँ तो जहन ब्यूटी पार्लर में नेटा पोटा लगवावे। बाल बच्चा हो जाला तो बुढ़िया हो जाला। रउआ बड़ा जवान बानी भातारू कहीं का परेशान को के दो दिले पर बुढ़िया हो गल बानी हमरा में कोनो सुखे नहीं के बाप रे साला हमर जिंदगी नरक बाटे। ला अब बतियाते बतियाते रुस गइलो नु लगल रोए नक बजावे ये रहनिया तार हमार ठीक ना लगेला। कबो कबो नीमन नहीं त कहन के हमार फला ना है हमार चिला ना आ जा। ये हमार भातार ये हमार कोरीजा ये हमार धनिया ये हमार टमाटर तू आ जा हमार धनिया लाया गई तू आ जा। हाँ देखो ऐसे बोलल त कतना मन खुश हो जाला एकदम मन गदगद हिल पकी हो जाला। कितना बढ़िया से बोला तड़ुआ बाकी ना छोड़े। हाँ तो हम ना